सखा जगत जीवन जेकर भक्षण ताकू जेकर भक्षण श्लोक कहले हे सखा बुझाले जे हसी भात खाइले हो जिराले जे हसी श्लोकर भाव अर्थ है जगतर जीवन काना सखा मद मांस टंका पैसा पर जगतर जीवन सखा जगतर जीवन मद मांस शिकार नहीं सी जगतर जीवन है पवन जदि पवन आसवा जीवन जदि 5 मिनट लगे जदि कमी जीवा सखा एही सारा सृष्टि भासी जीवा तो जगतर जीवन है पवन पवन को अधिकांश भक्षण करे सर्प सर्प को पुणी भक्षण करे गरुड़ गरुड़ पोस्टर विराजमान थांती नारायण विष्णु विष्णुंगर अर्धांगिनी हेले महालक्ष्मी आज सही महालक्ष्मी कृष्ण कलार सम्मान देखी आपे विधि करछन सखा बोला सही बापांकर घरे अन्न वस्त्र परिपूर्ण करंती बोलन देखबार बोला तांकर अंगर 64 आदि रोग खंडन हो बोलन देखबार बोला जेते दंड नाच उपभोग करछ समस्तंकर शेष कोड़े वर्ष हो बोलन देखबार तो सखा इटा गला चालीर विधि गला सखा तो आसी गला गुरु परिचय प्रथम रे गुरु द्वितीय रे वेद गुरु न कले हे अर्जुन गुरु को न मणि मनर गुरु ही साक्षात ईश्वर सखा ताहले तमर बटा टिक धर आज्ञा गुरु ब्रह्मा विष्णु महेश्वर गुरु परिचय सुन महाराज हरि मोहानंद गुरु मोहर बड़ साई मरा तांकर घर रसानंद बोली गुरु मोहरा जानी पड़ा अटे तांकर घर तृतीय अटे विश्वर डंगर पड़ा घर आज्ञा पोष तांकर हल्दी थाना मुरी बहार पोष तांकर हल्दी थाना मुरी बहार ये जिला अटे बोला गिरा जिला अटे बोला गिरा सुजनर केउटा कुलारे जन्मतांगर साधुन सखा हो तुम प्रथम गुरु हेले हरि महानंद तांकर बरसाई मरा घर द्वितीय नंबर गुरु हेले रसानंद तांकर जानीपड़ारे घर तृतीय नंबर गुरु हेले विभीषण तांकर डोंगर पड़ारे घर तो गुरु मानकर ब्लॉक भी मुरी बाहा आउ सखा थाना भी मुरी बाहा तो गामाना टी गलगा तो सखा इटा गला मोर गुरु परिचय आसी गला मोर निजर परिचय नहीं कहले काना हेबा सखा के भेकाले हमर कोठू गाँ के जदि आसी गलो एही बरगड़ जिल्ला को तो के मां को जदि पानी गिलास से मांगबो बोले भी नहीं दियन सखा सती लगी ना गानी लुकाओ बोलसा तो सखा एबे निजर परिचय कहि जे सखा धीरा धीरा माता झुमरा चुरी नेलानो
सखा उत्कंठ बोली मोर नाम बड़ साई मोरा मोर ग्राम उत्कंठ बोली मोर नाम बड़ साई मोरा मोर ग्राम बस बड़ साई मोरा थाना मुरीबा जिलाटा बलांगीर बस बड़ साई मोरा थाना मुरीबा जिलाटा बलांगीर तो सखा गुरु परिचय सरीगला मोर ना हला उत्कंठ मोर गाँ हला बड़ साई मरा आ सखा मोर ब्लॉक मध्य मुरीबाहाल थाना मध्य मुरीबाहाल और मोर जिला हला बलांगीर तो सखा तो आसिर कृष्ण चारि भवन सब किछि सरीगला तो तमर सांटा टिके धर सखा तो भागवत जगन्नाथ दास सुंदर भाव रे आपण मान को लगे सुंदर भाव रे जगन्नाथ दास भागवत रे वर्णना करछन सखा का बोले करे भगवान माने वर्णना करछन जानिछ तमर सांटा टिके धर सखा तो सखा तो सुंदर भाव रे भागवत रे जगन्नाथ दास का बोली लिखिछन एवा क्या बोली किना लिखिछन अनेक जन्म तपवारे मनुष्य जन्म महितारे मनुष्य जन्म महितारे मनुष्य जन्म महितारे ना सुंदर भाव रे भागवत जगन्नाथ दास कहले कि अनेक जन्म तपबळे मनुष्य जन्म महितारे आमे जन 100 जन्मर जन पुण्य फलटा अर्चना करछ सखा सबु को मेसेज देछन भगवान सही पुण्य फल को मेसेज देछन एही मनुष्य जन्म हेले मनुष्य शरीर पाई गेले काकर सखा मद मांस जुवा स्त्री इटा हेबे पुरुषंकर कोइरी कली जुग पापटा बढ़ी जीवा बोली बढ़ी जीवा और भगवान काना कले भगवानंकर श्री सत्य जुग रे हाथ करथिला अच्छा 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 त्रेतयारे मध्य राम अवतार तांकर हाथ गोड़ थिला द्वापर कृष्ण अवतार मध्य भगवानंकर हाथ गोड़ थिला थिला कली जुग जगन्नाथ रूप रे पूरी जिल्ला रे श्री क्षेत्र धाम रे भगवान जगन्नाथ रूप रे विराजमान करिछा प्रभुंकर गोड़ अछि हेले पाद नाही प्रभुंकर हाथ अछि हेले पापुली नाही प्रभुंकर आखी अछि हेले भूलता नाही तो कली जुग पापटा बढ़ी जीवा जदि मोर गोड़ चलबा मोर भक्त माने मते कहबे बोले सत कथा सखा तो आपण माने कर्म कले सोना हीरा मोती माणिक पैसा सब किछि किनि पारबे हेले भगवान कहले मते किनिबा लागि हेले को हजारटा नड़िया चढ़े देले मध्य मने सुने कि एंता राम नवमी जेतटा कले भी ने सुने कि धूपखाड़ी पेणा पेणा जलाले मध्य मने सुने बोले तो सखा तो यही मनुष्य भगवान को कौल आनी पारे केवल गोटे मार्ग आनी पारे सखा सेटा हला आपण मानकर सूक्ष्म मनटी मनटा के जदी चंचल कर देबो प्रभु कहले पुणे जगन्नाथ दास द्वितीय भागवत स्कंद रे कहले द्वितीय भागवत रे काना लिखले मन को करू जे बेसारू कृष्ण को पंढी आनी पारू
କରୁଛେ ବେସରୁ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ବାନ୍ଧି ଆଣି ପାରୁ ନା ମନକୁ କରୁଛେ ବେସରୁ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ବାନ୍ଧି ଆଣି ପାରୁ ମନଟା ଯଦି ଚଞ୍ଚଳ କରି ପାରବ ଭଗବାନকে ମଧ୍ୟ ପ୍ରେମ ଭାବ ଡୋରିରେ ବାନ୍ଧିକି ଆଣି ପାରବ ତ ଭଗବାନকে ପାଇବା ଲାଗି ହେଲେ ସଖା ସମସ୍ତଙ୍କର ଶରୀରରେ ଦୁଇଟା ଜିନିଷ ଦରକାର ସମସ୍ତଙ୍କର ଶରୀରରେ ଦୁଇଟା ଜିନିଷ ଦରକାର ହଁ ସଖା ତମର ତ ଜିନିଷ ନେବ ହେନ୍ତାନି ସେ ସଖା ସମସ୍ତଙ୍କର ଶରୀରରେ ଦୁଇଟା ଜିନିଷର ଅର୍ଥ ହେଲା ଗୋଟେ ହେଲା ଭକ୍ତି ଅନ୍ୟଟି ହେଲା ବିଶ୍ୱାସ ଯାହାର ଶରୀରରେ ଭକ୍ତି ଏବଂ ବିଶ୍ୱାସଟା ଅଛି ସେ ଭଗବାନ ମତେ ପାଇପାରିବେ ବୋଲି আর এত যেতে হজারে তো নড়িয়া চল মুই নে শুনে বই সেতির লাগি কা বলে সখা অচ্যুতানন্দ ভিত্তিভূমি সাহিত্য কবি প্রভু সুন্দর ভাবে পদটি কহিছন ই মনসিনা চতুর্ধা মুরাতির মূঢ়মতি এহি মনসিনা মন যদি চাহিদেলা সখা মন যদি চাহিদেলা চতুর্ধা মূর্তি ভগবান বলা ভগবান তো সখা তো অমন কুমন বিমন সুমন মন এহি পরি পাঁচটা মন তো পাঁচটা মনকে 25টা প্রকৃতি আছে সখা তো যেতে বেলা আমার সুমনটা প্রভাব করুছি তুমি ভগবানଙ୍କ চরণরে সমর্পণ করে যদি জীবনকে কাগজ হে প্রভু মোর পরিবারকে সুখরে রাখ রখি তো যেতে বেলা কুমনটা প্রভাব করুছে জনেকে চক্ষু ছুরি দেখে করে সখা তার টঙ্কা পয়সা ছড়ে নউছ এহি পরি পাঁচটা মনকু প্রকৃতি আছে সেতি লাগি কা বলে ই মনসিনা চতুর্ধা মূরতি রে মূঢ়মতি এই মনসিনা মনসিনা চতুর্ধা মূরতি রে মূঢ়মতি এই মনসিনা মন কহে যাই তন হেতুরে দেখিবু ব্রহ্ম সে টাকা তারি বেদন দণ্ডি বরাহি সনমন সনগাদি ঋষি যাইছন্তি রে মূঢ়মতি এই মনসিনা মনসিনা চতুর্ধা মূরতি রে মূঢ়মতি এই মনসিনা সখা মনসিনা চতুর্ধা মূরতি রে মূঢ়মতি এই মনসিনা সখা মরিশঙ্কর পাপিশ্র হলা এই শরীরের পাপি হলে কেবল দুইটা জিনিস সখা মরিশঙ্কর পাপর ভাগিদার হলে দুইটা জিনিস গোটে হলা চক্ষু এই চক্ষু দিশুছে বলি সুন্দর মহিলাটা যদি চালি দিছ বাহ কানা দিশুছে গো হেলে যদি আখিটা নেই দিছিলা সখা ভাবিনি সে অন্ধ হয়ে গলা নি দেখলে কিছু কথা কহি পারে नहीं पारे গোটে হেলা পাপি হেলা আখি আউ গোটে পাপি হেলা সখা প্রমাণঙ্কর মন মন ঠারে পাপি আউ কেহি নাই এই মন দ্বারা সবু কিছু হয়েছে সখা সেতি লাগি কা বলে ভগবান হরিবংশ তুত্য খণ্ডরে মা ভৌণী মানক সুন্দর ভাবে বরণ্য কবি বর্ণনা করছেন সখা আহা সতঙ্গন সে বসু যেবে মা গো ভক্তে তরিবু ভক্তি ভাবে আহা তেবে মতে পাই শুণ জননী মন দেই না মক্সির মাসরে গুরুবার দিনরে মহালক্ষ্মীଙ୍କର ପୂଜା ବିଧି ବାର ତ
तो माँ माने गुरुवार पूजा रे माण बसछन जदि पूजा विधि जेन दिन चलीचे सखा जदि जदि सकुआ सुके दिकरी यार लक्ष्मी माँ के धूपखाड़ी दौछ और जदि यार मिनी जदि बेटिला सकुआ हे मिनी धा तो सखा धूपखाड़ी जलाबाटा अधा मिनी भेल बेटी नेबा मोर सखा अधा अधा मन जदि रहि गेल भगवान के केभे भी पाइ नै पारे सेति लगे माँ मानकर शिक्षा हैला पूरा निज शरीर माने शरीर के भगवान पास अर्पण कर दी करी भक्ति भावटा कहले मां के सुनबे होई सेति लगे का बोले सखा हे मन कृष्ण आशा कर भव सागर हे पुपार बुणीर मोर भव जले कृष्ण सुमरि नृत्य कले हम जीवन संपद काह पाइब कृष्ण पाद एणु मन बोलाइला कृष्ण दर्शन न पाइला सुजने सुन मोर मती तुमको न छाड़ू कृष्ण प्रीति सुजने वृंदावन बस कृष्ण चरणे हुआ दास तो भगवान ठारे भक्ति कले सब किसी मिलवा सखा तो भक्ति जदि विश्वासता जदि थिला भगवान के तो किणी पारबे तो सखा सेति लगी कहले कि मां मानकर भक्ति तो सखा भागवत रे सुंदर भाव रे जगन्नाथ दास पुणी थरे कहले उद्धव मने रखिथिबु मोमले मते तू पाइबु मोमले मते तू पाइबु उद्धव मने रखिथिबु ना कृष्ण भगवान उद्धव की कहले हे उद्धव तुई मुई मले जे मते पाई पारबु प्रथम रे पाई नै पारबु बोले नहीं पे पारू मते सत्य लगे हमर कोठो गाँ अच्छा चाचा सही श्री रामंग का पूजा उपलक्ष्य में अच्छा चाचा यही बरगड़ जिला को हो विजय कृष्ण सखा अच्छा चाचा तो गाँ ना हला कोठो मा कोठो मार जे कि प्रभुंकर चरण रो सही कोठो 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 मा हो ते पवित्र गाँ सखा अच्छा चाचा तो भगवानंकर प्रिय भक्त भगवानंकर केते प्रिय भक्त अछ अच्छा चाचा मां मान करू और बापा मान करू गुटे जिनिस मागला सखा समस्त जानि पारबे हां सखा टंगा 10,000 नहीं मागवा सखा तो सखा हम तेज रचो भन नहीं लागला दूती के डाकू होए तो सखा हो तो सखा भगवान मणिशंकर शरीर रे गोटे गोटे पत्र दिछन सखा देवदेव महादेवंकर लिंग रे चढ़ा जासी बेला पत्र हेले आमे हेलु हिंदू धर्म रंगर 33 कोटी देवादेवी अछ 33 कोटी देवादेवींकर चरण रे लागसी मणिशंकर पत्र सेटा हला काना सखा सेटा के कहा जासी कर पत्र हम डहाण कर हेले देवदेव महादेव बाम कर हेले पार्वती परस्पर यदि शिव पार्वती के संयोग करबो तो गुटे शब्द बा ताहा के कहसन ताली तो भागवत रो किछि रे कहमी मां मान को अनुरोध बापा मान को अनुरोध टिके कर ताली टिके देमा तो भागवत काना कहला सखा गोविंद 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 पदु गणुछि मकरंद ई पड़ाले जन्म मते ह करिया ना सखा मु जते बेले चुआ के डोंगी जाइथिनी मते पेली दुथिले न मरि बोले मु काना मागु छे केवल करताली तो मागु छे सत्य लगी सखा श्रद्धा नथिबो अंतर्गत ता द्रव्य छेबी के मनते भगवान के जेते सियो जेते अंगूर जेते फल कदली देले है भगवान सुनबे श्रद्धा नथिबो अंतर्गत ता द्रव्य छेबी के मनते
सेती लगी भक्ति भाव रखले भगवान पास गोविंद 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 पदु गळुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तोरिले ब्रजनारी से ब्रजनारी का भयारे मन माथा निरंतरे मन निरंतरे थाऊ कृष्ण बोली जीव जाऊ कृष्ण बोली जाऊ जीव मते उधर माधव बोलो वृंदावन बिहारी लाल की बोलो एक कोठमाल ग्रामवासींकर मंगल हो बोलो देखबार बोलो हे ग्रामवासींकर रोग व्याधि 64 व्याधि रोग खंडन हो बोलो देखबार बोलो कर्तांगन मनस्कामना पूर्ण हो बोलो देखबार प्रेम से एकबार हरि हे नंदर नंदन नंद मंदिरे सैछंती दिने माता कोलरे देखु देखु निद्रा से नयने रसवती राधा से सपने कहला ताकू वचन निद्रारू उठी न देखिले मोहन नारायण नारायण हे पासे नहीं मोर जीवर जीवन नारायण हे माइको कृष्ण भगवान सहित काना कले सखा काना कहले तो राधांकर प्रतिबिंब मान चेहरा देखि करी अच्छा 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 भगवान अच्छा सहिनी पारली सोहिनी पाले आ काम आतुरे भगवान काना कले काना करिसो भावले जे राधा गोटे विवाहित स्त्री अच्छा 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 मु केनता कर तांकर पास के जिमी जीवी आर भगवान मने काना विचार कले काना विचार कले ई मनरा भावंती मुरली फुका राधा सहज अटे विवाहिता तुति को डाकिले जीव तपस ममन कथा कहिबा प्रकाश देते भावी नारायण दुति को चिंतले आशा सबली प्रिय सही दुति का गो राधा लागी गल मो जीवन सजने ताहले सखा हमर दुति सजन के डाकले आसबे सखा केनता कले आसबे सखा
যে আমার দুতি হচ্ছে তোমার দুতি ইটা ভেলা আমার দুতি কে বলছে এটা দুটো দুতি দুটো হে সখা তো সুন্দর ভাবে ভাগবত রে আচ্ছা আচ্ছা মান কর লাগে পদ্ধতি আছে সখা কানালে কইছো মান কর লাগে ইটা হেলা ধ্যান দেবে শুনবে মা ভণী মানে আচ্ছা আচ্ছা ইটা হেলা নারী শিক্ষা ওহো তো সখা ভাগবত রে কামলি করে কইছ কানা কইছো স্বামী গুরু স্বামী পরম বান্ধব স্বামী সেবা নারী ধর্ম স্বামী পদে ভক্তি অর্চনারে মতি কেভে ন করিবু কর্ম কেভে ন করিবু কর্ম না জগন্নাথ দাস কহলে স্বামী গুরু স্বামী পরম বান্ধব স্বামী সেবা নারী ধর্ম নিজর স্বামীঙ্কর পাদরে ভগবান অছ নিজর স্বামীঙ্কর পাদরে বন্ধুত্ব আছে নিজর স্বামীঙ্কর পাদরে সংসার সবু সুখ আছে সখা তো সখা নিজর স্বামী অন্ধ হইতিলে বি বঢ়িয়া না হোকে ছোটা হোকে জানা বি হিতো বলো যেন্তা হইতিলে বি বঢ়িয়া সখা যে কোনসি জিনিস লাগে মনাশুনা করে দেখব তাহা বলি অলগা কাহাকে ভাল পাই করে ভাগব সেতি লাগি সখা কা বইলে কানা কইলে স্বামীଙ୍କ ভোজন পরে তু ভুঞ্জিবু শৈবু শয়ন কালে স্বামীଙ୍କର নিদ্রা ভাঙিবা ପୂର୍ବରୁ ଉଠିଥିବୁ ତତ୍ପରେ ଉଠିଥିବୁ ତତ୍ପରେ ନିଜର ସ୍ୱାମୀ ନେ ଖାଇବାର ପର୍ଯ୍ୟନ୍ତରୁ মা মানে নাই খাবার কথা স্বামী খাই সারলা পরে যে খাবার কথা সখা আর যেতেবে স্বামী খাই সারলি হেলে কলি যুগে কে মানুছে সখা ভল সিরিয়াল যে লাগিছে ঢুসুম ঢুসুম লাগিছে কি শাশ শ্বশুর যদি মার গাড়ি লাগুছ সিরিয়াল ভলটা লাগিছে বলে হ্যাঁ যেতেবেলে কে আসুথ মুই তো গরসা গরসা খাইছি চলে আগে মোর পেট পুরো সেটা ভুল কথা সখা যে মা যদি নিজের স্বামীঙ্কর আঘর খাব সেটা ভলি সে সখা নিজের স্বামীঙ্কর আলসা লাগি তাঙ্ক ସମସ୍ତେ ମାନି ଗୁଡ଼ି କରି ରହିବାର କଥା ସ୍ୱାମୀ ନେଇ ଖାଇବାର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନେଇ ଖାଇବାର କଥା আর অর্ধটিয়ে ହେଲେ ମଧ୍ୟ ସ୍ୱାମୀ ବି ମଧ୍ୟ ସଖା ଖାନା ଖାଇଲେ ଅର୍ଧଟିଏ ମଧ୍ୟ ନିଜ ସ୍ତ୍ରୀ ପିଲା ପାଇଁ ଛାଡ଼ି ଦେବାର କଥା ଦେବଦେବ ମହାଦେବ ଏବଂ ପାର୍ବତୀଙ୍କର ଦିନେ କଲି ସୃଷ୍ଟି ହେଇଥିଲା ଆଜ୍ଞା ତ ମତେ ଦେଖବା ଲାଗି ପସନ୍ଦ କରବା ଦୁତିକି ଟିକେ ଦେଖ ଜଲ୍ଦି କହି ଦେଇଥିଲି ବୁଝେଇ ଦେଇଥିଲି ଚରିତ୍ର ତ ସଖା सखा हो नहीं हमारा से सदनी धान घट दूसरा टाइम है दूसरा मत देखले भर बुझे दाबटा तो सखा हो तार तमर बट्टा टिक धर सखा भगवान को तो क्लियर नहीं करबो दे हमारे भाई बुझे मां कहू हम बुझे दे सखा कलार सम्मान रखी सही मां मध्य केतोटी भारमदा प्रदान करछ तांको चढ़ा पत्रे पुष्पवृष्टि होन देखबार मार न हंटा दक्षिण काली छतरबादी छतरगड़ रखी थानित गलम देखबार सखा इटा हला सृष्टि माने सृष्टि सृजना कथा सृष्टि सृजना कथा मां माने रजवती हेतिले कातिल लागी केन पाप खंडन माने केन पाप लागी मां माने रजवती हेले अच्छा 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 और केन पाप लागी सखा हो दिने दिने पार्वती और शिवंकर झगड़ा हेतिला झगड़ा हिथिलो एही खाद्य लागी अच्छा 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 माने पुरुष निजर स्त्री को अन्यटी मुठे भी छाड़ी देबार छाणी देबार कथा सेटा बुझावा के पड़वा बोलु छनु तो सखा जे समय रे मन नहीं इंद्रिय नहीं जनी नहीं कौनसी जंतु नहीं केवल थिले केवल दुईटा रख अनादि एवं आदि एवं अनादि थिले अनादि करथिले आदि एवं अनादि खाली थिले अच्छा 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 शून्य महाशून्य थिला हो जेउ समय रे केही नथिले महाशून्य रहिथिला से बेले महाशून्य रु खसिला अरे हरु जात हइला रे हरे हरु जात
তো আদি মা উত্তা এবং নিরাকার কাଣା কলে কাଣା করিছিলে মনে বিচার কলে কাଣା মন বিচার কলে যদি আমি সংযোগ নাই করমা আচ্ছা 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 পৃথিবীটা গঢ়ি নি পারবে ওহো এবং আদি মাতাঙ্কর রଜ ওহো ଆଉ ନିରାକାରଙ୍କର ବୀଜ আচ্ছা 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 ପରସ୍ପର ସଂଯୋଗ ହେଲା ସଖା ওহো ହେଇଗଲା ତ ସେଠାରୁ ওহো ଜନ୍ମ ହେଲା ତିନିଟା ଅକ୍ଷର ଏଗୁଆ କେନ୍ ଅଛି ତିନଟା ଜନ୍ମ ହେଲେ ଗୋଟେ ହେଲା ସଖା ଅ ଓ ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ମ ଓ ଆଉ ଗୋଟେ ନାଇଁ ସଖା ପ୍ରଥମ ଅକ୍ଷରଟା ଅ ତାପରେ ଦ୍ୱିତୀୟ ନମ୍ବର ଅକ୍ଷରଟା ହେଲା ଉ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ତାପରେ ଲାଷ୍ଟ ଅକ୍ଷରଟା ହେଲା ମ ମୋ ତିନିଟା ଅକ୍ଷର ଜନ୍ମ ହେଲା ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ତ ସଖା ଏହି ତିନିଟା ଅକ୍ଷରକୁ ଯୋଗ କଲେ କାଣା ହଉଛି କାଣା ହଉଛି ଅ ଉ ଆଉ ମ କୁ ଓମ୍ ହଉଛି ଓମ୍ ହଉଛି ମାନେ ଓମ୍ ଶବ୍ଦଟା ପହଲା ଜାତ ହେଲା ଆଚ୍ଛା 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 ସେଇ ଓମ୍ ରୁ ଜନ୍ମ ହେଲେ କିଏ ଇଏ କିଏ ହେଇଥିଲେ ଆହାସି ଅକ୍ଷର ଶ୍ରୀ ଦମୁନି ଧ୍ୟାନ କଲେ ବସି ଧ୍ୟାନ କଲେ ବସି ସିପନଙ୍ଗ ଥାଇ ପ୍ରଭୁ ଜାଣି ହୃଷ କେ ସିଜେ ସିଦ୍ଧେଶ୍ୱର ହେ ଜନେ ସିଦ୍ଧେଶ୍ୱର ब्रह्मा विष्णु शिव तीनी ब्रह्मा विष्णु शिव तीनी हेले अवतार जे सिद्धेश्वर है जने सिद्धेश्वर तो प्रथम रे ब्रह्मा जन्म हेले আচ্ছা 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 तापर स्वयं प्रभु नारायण विष्णु নারায়ণ দেব হেলে तापर देवंकर देव हेले महादेव আচ্ছা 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 तो तीन भगवान पहला जन्म हेले से। আচ্ছা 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 तो काना कले কাଣା করে जेनटा कि अनादि एवं निराकार আচ্ছা আচ্ছা से माने भिन्न भिन्न नेसे सखा হ্যাঁ ধরি परस गुटे ওহো तो निराकार भगवान जोग ध्यान रे बसी गले আচ্ছা আচ্ছা जेते बेले जोग ध्यान रे बसी ধ্যানে বসিছ सखा हो हो सुंदर भावरे कलार सम्मान रखी केतले भारत प्रदान करछ আচ্ছা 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 आउ प्रश्न कले सखा हो कि रविवार दिने काते लगे छुट्टी ছুটি ହେଇଥିଲା? হেলা सखा ও तो बृहस्पति हेले देवता मानकर गुरु আচ্ছা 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 आउ शुक्राचार्य हेले दानव मानकर गुरु গুরু तो बृहस्पति काना करथिले सखा কাଣା করিছিলে चंद्रमा को जते बेले शिक्षा दान करथिले আচ্ছা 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 तो चंद्रमा काना करथिले কাଣା করিছিলে निजर गुरु मां को हरण करथिले আচ্ছা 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 सेति लागि रविवार दिन छुट्टी हे ছুটি হইতিলা खुशी तो मु शॉर्टकट रे मारसिनो सखा तो जदी शॉर्टकट रे जदी नि कहमे ताकर चरित्र कहमी ई चरित्र अधा हवा অধাইবা तो सखा ইহাদে আসিগলা तो सेही गुरु मां को हरण करथिले बोल गुरु अभिशाप पे देले आ रविवार दिन छुट्टी हेतिला सखा आउ ब्रह्मा विष्णु शिव जते जो अवतार हेले হেলে निराकार भगवान जोग ध्यान रे बसे ধ্যানে বসিছিলে जेते जोग ध्यान रे बसे जन सखा আচ্ছা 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 आदि माता देखि दिले सारा सृष्टि को ওহো तो काना हेचे কাଣା হইতিলা सारा सृष्टि रे केवल विष्णु আচ্ছা আচ্ছা ब्रह्मा और शिव अछन आ आदि माता स्त्री मान करे खाली जणे न अछन तो देखि दिले सारा सृष्टि बिही हिची ये নাই পুরা শূন্য শূন্য মহা শূন্য गिरिगा प्यारा ही अछि भूमि प्राय रही गिरिगा प्यारा ही अछि भूमि प्राय रही गागा हसवाला रे गागा हसवाला रे त्रिपुरा कंपुची गिरिगा प्यारी अछि भूमि प्राय रही गिरि गोप्य रही अछि भूमि प्राय रही আচ্ছা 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 माने
ଗିରିଟା ଗୋପ୍ୟ ମାନେ ହେଲା ଲୁପ୍ତ ଓହୋ ସାରା ସୃଷ୍ଟିରେ ଲୁପ୍ତ ହେଇଯାଇଛି ଆଚ୍ଛା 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 କୌଣସି ଜୀବ ନାହିଁ ନାହିଁ ତ କେନ୍ତା କ୍ରମ ବୋଇଲେ କେନ୍ତା କରବା ପ୍ରଥମରେ ଆଦି ମାତା ବିଷ୍ଣୁଙ୍କର ପୁରକୁ ଗଲେ ଆଚ୍ଛା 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 ଯେତେବେଳେ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଭୁବନରେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛ ବୁଝି ଗଲେ ଆସନ ବିଛେଇ ଦେଇକରି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ବ୍ରହ୍ମା ଆଦି ମାତାଙ୍କୁ ବସେଇ ଦେଲେ ଓହୋ আর কাଣା কলে କାଣା କହିଲେ হে মা ଓହୋ কি কাজে মোর পুরো গমন কর মা ଗମନ କଲୁ তো আদি মাতা কহিলে ଓହୋ হে ব্রহ্মা ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା মতে ভোক লাগুছে বইলে ଓହୋ যেতেলে ভোক লাগুছে বলে সখা ଓହୋ তো ব্রহ্মা পত্রে দেলে ঠিক আছে মা ব্রহ্ম লোকরে কাଣା খাবাটা কমি আছে কি বলে। ଭାବ ସେ ମନ ଲଗେଇଲେ তো পুଣି কহিলে আদি মাতা ଓହୋ কি মোর গোটে ভোক নাহি ଆଚ୍ଛା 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 মোর হেলা তিনটা ভোক তিনটা ভୋଗ ଅଛି ବୋଲେ তোমার পিতা যে কি স্বয়ং নিরাকার সেমানে তো জগৎ ধ্যানে বসলে ବସିଥିଲେ ଏହି ସୃଷ୍ଟି ବିଖ୍ୟାତ ପାଇଁ ପ୍ରଥମ କ୍ଷୁଦା ଭୋକ ଓହୋ ତାଙ୍କର କ୍ଷୁଦା ଭୋକ ପ୍ରଥମ ଭୋକ ହେଲା କ୍ଷୁଦା ଭୋକ ଆଚ୍ଛା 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 ଦୁଇ ନମ୍ବର ଭୋକ ହେଲା ସଖା ତାଙ୍କର ମନ ଭୋକ ମନ ଭୋଗ ତୃତୀୟ ନମ୍ବର ଭୋକ ହେଲା ଓହୋ ତାଙ୍କର ଶରୀରର ଭୋକ ଭୋଗ ତ କିଛି ଗୋଟେ ଖାଇବା ଲାଗି ଦେଇଦେଲେ ବ୍ରହ୍ମା ବ୍ରହ୍ମା ଆଦି ମା ତାଙ୍କର ପେଟ ଭର୍ତ୍ତି ହେଇଗଲା ହେଇଗଲା କିଛି ଗୋଟେ କଥାଟେ କହିଦେଲେ ଖୁସି କଥା ମନ ପୁରା ଶାନ୍ତି ମନ ହେଇଗଲା। ମଧ୍ୟ ମନର ମଧ୍ୟ ପେଟ ପୁରିଗଲା ଆଚ୍ଛା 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 ହେଲେ ଶରୀର ଭୋକ କେନ୍ତା କରି ଓହୋ ମୁଁ ଶରୀର ଭୋକଟା ଉପଭୋଗ କରି ନେଇ ପାରେ ନା ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା क्या बोले সেটা কদাপি নেই পারে আচ্ছা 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 তারপরে কাঁ হইলে क्या बोले তিনি ব্রহ্মাণ্ডর তুই মাতৃ প্রিয় হেলু আচ্ছা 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 মা মুই তোর প্রে মা মা পুଅ ହେଇକରି ମୋର କଥା ଟିକେ ନେଇ ମାନିଲୁ আচ্ছা আচ্ছা তিনি আচ্ছা ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ତୋର ପୂଜା କେବେ ନେଇ ହେବ ବୋଲି ଆଦି ମାତା ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ଅଭିଶାପ ଅଭିଶାପ ଦେଇଥିଲେ ସେଥିଲାଗି ବ୍ରହ୍ମାଙ୍କର କୌଣସି ଜାଗାରେ ମନ୍ଦିର ନାହିଁ ଆଚ୍ଛା ମନ୍ଦିର ନାହିଁ ତ ଯେଲେ ଗଲେ କରପତ୍ର ଧରିକରି ବ୍ରହ୍ମା କହିଲେ ଓହୋ ହେ ମାତା ମୁଁ ମାତୃ ହରଣ କେନ୍ତା କରିଥିଲି ପରିସ୍ଥିତି ମତେ କ୍ଷମା କର ମା ଆଚ୍ଛା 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 ବିନା ଦୋଷରେ ଅଭିଶାପ ଦେଲେ ବୋଲି ଓହୋ ତ ମା କାଁ କହିଲେ କାଣା କହିଲେ ପୁଣି ଥରେ ଚିନ୍ତା କଲେ ମୋର ଖା ପୁଅ ବୋଇଲେ ଓହୋ আর তথাস্তু কলে ব্রহ্মা খালি গোটে দিন পূজা পাইছ সেটা ত্রিদেবঙ্গর সহিত সেটাকে করছু আমি রবিবার দিন ত্রিনাথ মেলা সেদিন খালি পূজা পাইছ সকাল তারপরে কাড়া হইছে আদি মাতা নারায়ণ পাশকে গেলে আচ্ছা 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 ই কৃপাখের কৃপানি দে আসিলে মতো কৃপাখের কৃপানি দে আসিলে মতো গোপে ঝিকাসি কহিলা সাদি মাতা কুজে নিদা কলে হজনি নিদা কলে আদি মাতা সাপে বিষ্ণু জনি জন্ম হেলে যে আদি মাতা সাপে বিষ্ণু জনি জন্ম হেলে যে সিদ্ধেশ্বর হে জনে সিদ্ধেশ্বরে তো আদি মাতা যেତେବେଳେ নারায়ণ পাশকে যাইছ আচ্ছা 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 ଏହି ସୃଷ୍ଟି ବିଖ୍ୟାତ ପାଇଁ ଓହୋ ହେ ନାରାୟଣ ପୁଅ ମୋ ସାଙ୍ଗେ ରତି ଶୃଙ୍ଗାର କର ବୋଲି। ତ ନାରାୟଣ କାଁ ବୋଇଲେ ସଖା କହିଲେ ଯା ନାମ ଅଟେ ନାରାୟଣ ସେ ଦେଇ ପାରେ ମୁକ୍ତି ଦାନ ଓହୋ ଯା ନାମ ମୁକତି ପସରା ସେ କେନେ করে পর ধারা হই আচ্ছা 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 যা নাম নিদা বিষ্ণু সামান্য জনি গটকে হরণ করনি করবি মুই আর মুই পাপ বুহিনি হইনি আচ্ছা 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 যেতেবেলে মনা করে দিলে ওহো আদি মাতাং বিষ্ণুଙ୍କୁ সাপে দেবে আচ্ছা আচ্ছা কি তুই যেন জনিকে নিন্দা করুছু ওহো চারি যুগরে সেই জনি জন্ম হব জন্ম হেবু বলে ভগবান জনি জন্ম নি হচ্ছে আজ্ঞা আচ্ছা আচ্ছা আদি মাতাঙ্কর সাপের জনি জন্ম হেলে ভগবান তো সখা প্রথমরে ভগবান অবতার হইতিলে মিন অবতার আচ্ছা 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 মাছ অবতার তো ভগবান মাতাঙ্কর গর্ভরে জন্ম নেই সখা সংখ্যা আসু যেতলে ব্রহ্মা ঠার বেদ চোরে নিଥିଲା বেদ পাঠ উদ্ধার করবা লাগে ভগবান শঙ্খাসুরকে বধ করিଥିଲେ ଆଉ ସେ ଶଙ୍ଖକୁ ମଧ୍ୟ ଧାରଣ କରିଥିଲେ ସଖା ତ ସେଥିଲାଗି କାଣା କଲେ ସେହିପରି କଚ୍ଛପ ଅବତାର ଯେତେବେଳେ ହେଲା ଦେବ ଏବଂ ଦାନବ ମାନେ ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ କଲେ କଚ୍ଛପ ଅବତାର ହେଇକିରି ପିଠିରେ ପର୍ବତ ଟେକି ଦେଲା ପରେ କ୍ଷୀର ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ ହେଇଥିଲା ତୃତୀୟ ନମ୍ବର ଅବତାର ହେଇଥିଲେ ବରାହ ଅବତାର
ହିରୋନାକ୍ସ ବୋଲି ଗୋଟେ ଦାନବର ନାମ ସେ ପୃଥିବୀକୁ ନେଇକି ଘର ଅନ୍ଧକାର ରଖି ଦେଇଥିଲେ ସଖା ତ ଭଗବାନ କାଣା କରିଥିଲେ ଜନି ଜନ୍ମ ନେଇ ହଉଥାଏ ତ ସେହି ଆଦିଙ୍କର ସାପ୍ୟରୁ ସତ୍ୟ ଯୁଗେ ବାମନ ରୂପରେ ମାତାଙ୍କର ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ତ୍ରେତୟାରେ ରାମ ଅବତାର ଆଚ୍ଛା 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 ତାପରେ କୃଷ୍ଣ କଲି ଯୁগে କଳ୍କି ଅବତାର ସଖା ତ ସଖା କଳାର ସମ୍ମାନ ରଖି କେତେ ଧର୍ମ ପ୍ରଦାନ କରିଛ আর সম্বলপুরি গবইলে তো সখা এই চরিত্র সরি সম্বলপুরি দেবা চরিত্র জুড়ে তো সখা হো তো বিষ্ণু তারপরে আদি মাতাঙ্কর সাপ করে জনি জন্ম হলে আদি মাতা তো হু গলে মহাদেব পাশ গঞ্জাই পিছন্তি দেখ পিতবাস রে দেব দেব হে হরি দেব দেব মাতাঙ্কু জঙ্গে বসাইলে দেখ রে দেব দেব হে হরি দেব দেব ভগবান গন্ধেই টানিছ যে যদি নিশা দ্রব্য টিকে করছি সখা দেখবো আখি হলদিয়া পড়ি যা আর আখ টিকে লুম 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 করবা তো দেবদেব মহাদেব জানি নি পারলে কি আদি মাতা বলি আদি মাতা যেতবে আসিকি দেবদেব মহাদেবঙ্কর জাঙ্ঘরে বসিগলে বিনা মাতা মানে জানি করি মাতাঙ্ক সহিত রতি শৃঙ্গার কলে মা কো হরণ করিଥିଲେ দেবদেব মহাদেব বলি ତାଙ୍କ ନାଁ ହେଲା ହର ତ ଯେତେବେଳେ ନିରାକାର ଭଗବାନଙ୍କର ଜଗତ ଫିଟି ଗଲା ଆଚ୍ଛା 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 ଜାଣି ପାରିଲେ ସେ ତ କାଁ ବୋଲି ଅଭିଶାପ ଦେଲେ ହେ କଲଙ୍କିନୀ ମାତ୍ର ମୁଁ ଖାଲି ତପସ୍ୟାରେ ବସିଗଲି ବୋଲିକିରି ଟିକେ ରତି ମାନେ ଶୃଙ୍ଗାରକେ ରଖିନି ପାରିଲୁ କାମ ବାଧାକ ରଖିନି ପାରିଲୁ ଯା ମୁଁ ତ ଅଭିଶାପ ଦେଉଛେ শিবঙ্কর সহিত পার্বতী রূপে রহি যাবে অভিশাপ দেলে পুনি অভিশাপ দেলে কোনসি রজ মেনা নেই হবারু তুই কাম বাধা রখিনি পারলু যা আজি ঠারে স্ত্রী মানে গোটে মাসরে 7 দিন ঋতু স্নান করব সেতি লাগি মা মানে রজবতী হইতিলে সখা আদি মাতাঙ্কু নিরাকার ভগবান সাপ দেলে কি রজবতী হই যাব আজি ঠারে মাসক 7 দিন রজবতী হো সেতি লাগে মা মানে নিরাকার ভগবানଙ୍କର সাপ করে সমস্তଙ୍କୁ উপভোগ করবার পড়লা সখা আর দেবদেব মহাদেবଙ୍କର পাশে পার্বতী নামে রহি গলে আর কলি যুগরে ষণ্ঢ গাই আর ষণ্ঢর উপরে জন্ম হব তুই যেন্তা পুଅ সাঙ্গে রতি শৃঙ্গার কলু সেই পরে তোর সহস্র ষণ্ঢ হরণ করবে তোতে সেতি লাগি সখা আজ্ঞা স্নো করে স্বর্গ বিলাসিনী সে ত্রিপুরা শক্তিহীন আসে জন মিলে ধরা রে কৃষ্ণ সঙ্গে জনে কৃষ্ণ সঙ্গে হরি রাধা কৃষ্ণ কেলি কোলে নানা রঙ্গে যে হরি রাধা কৃষ্ণ কেলি কোলে নানা রঙ্গে যে কৃষ্ণ সঙ্গে জনে কৃষ্ণ সঙ্গে ত্রিপুরা রাধাঙ্কর আদ্য জন্ম হেলা ত্রিপুরা ত্রিপুরা আচ্ছা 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 পুনি সেমানে ত্রেতয়া যুগরে সীতার উপর জন্ম হেলে দ্বাপর যুগরে রাধা আচ্ছা আচ্ছা কলি যুগে যে জানা কহলা সখা কে কহছে কালিদাস কে কহছে বৃন্দাবতী তো সখা কলি যুগ এটা কলি যুগ নহে আজ্ঞা কলি যুগ এটা কলি যুগ নহে
एबा क्या जुग से इटा भी से सत्य जुग संग समान सखा अच्छा अच्छा मेसी भी रचे कली सब जुगर संभव कली सत्य जुगर थिला त्रेतायर थिला द्वापर थिला इटा भी कली सखा सत्य जुगर देव एवं दानव मानकर कली कोली थिला कली हो बिना कली रे समाधान हबनी कली रो अर्थ हला युद्ध अच्छा अच्छा युद्धर अर्थ हला समर समर रो अर्थ हला मान लागबाटा हमर समलपुरी वार्ड रे कहले मान लागबाटा तो सखा त्रेतयारे सत्य जुगरे देव एवं दानव मान के कली कोली त्रेतयारे राम और रावण को कली कली हले से रा गुटे गुटे राशि सखा गोटे रक्ष वर्ग रावण अच्छा अच्छा रामचंद्र সেই রারে হো। কর্মযোগে ফলাফলম কর্মযোগে ধাতা আচ্ছা, যে কোনসি কর্ম করব সে কর্মর ফল কপাল লিখন কে করিব পূর্বরু সাপেট থিলা হেলে সখা কলিযুগ সিনা কলিযুগ যদি কাহার গোড় গুটে যদি আখি নি হচ্ছে মনুষ্য কেতে নিঃস্বার্থ সখা ভল থিলা বেলে ভগবান কি কেতে বেলে দেখো হেলে যদি আখিটা যদি নি দিসবা মোর ভক্ত যদি কহিদেলা সখা ভক্ত যদি কহিদেলা ভগবান কান্দি দেশ গোটে দিনে অন্ধ কাଣା কলা কানা কলা অন্ধ কাଣା কলা সখা हो ভগবান কো জনান কলা अच्छा अच्छा এ জন্মে দর্শন পাই চক্ষু মতে দেলা নাই এ জন্মে দর্শন পাই চক্ষু মতে দেলা নাই আও কেউ জানা বলে পুরি কেউ জানা বলে দেখা হে ভাব রাহি এ জন্মে দর্শন পাই চক্ষু মতে দেলা নাই এ জন্মে দর্শন পাই চক্ষু মতে দেলা নাই जाना तुम खुद बनी गला ভকত বৎসল হরি अच्छा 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 ভগবান হুঙ্ক হিতরে ভগবান भगवान সেতি লাগি নাম রত্ন গীতারে অর্জুন কে কহিলে কৃষ্ণ कहले শ্রীকৃষ্ণ বলন্তি পার সবু কথা ছাড় ভকত হুঁ ব্রহ্মা বিষ্ণু কেহি নুহে বড় মন কহি মতে পূজা করে সিয়ে যুগে যুগে ভকত সদা মোহি থায়ে না অর্জুন কে কহিলে কৃষ্ণ হে পার ভক্ত ঠারে ভগবান अच्छा अच्छा কেবে भी बड़ नुहे शिव भी बड़ नुहे ब्रह्मा विष्णु केही भी बड़ नुहे मोर भक्त मानुछन बोले भी भगवान निले सामान्य गोटे कंकड़ पत्थर साय समान भक्त मानुछन बोले भगवान सखा सेति लगी भक्त हितरे भगवान सखा तमर भट्टरी धर बोतल जुआ सखा हो